मैथिली एक्सप्रेस खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। सामान के ओकर नहीं चलो देबै चारा, हमहू धा के झुका देबै जब हेतै खारा। गे सुनै छी ने सामान के हम नहीं चलो देबै कोनो चारा, हमहू धा के झुका देबै जब हेतै खारा। हरदम सुतल रहतै एहन झाप लगेबै गे, अपन सैया के सामान में चाप लगेबै गे, अपन राजा के सामान में चाप लगेबै गे, अपन भतरा के सामान में चाप लगेबै गे। डीजे राजेश देखी देखी मन हमर होइया लोभी, सखी के सैया के चीज बड़ लोभी गे सुना। हाँ हाँ देखी देखी मन हमर होइया लोभी, सखी के सैया के चीज बड़ी शोभी। हे गई कीड़ा मारे वाला हम दवाई लगेबै गे, अपन सैया के सामान में चाप लगेबै गे, अपन राजा के सामान में चाप लगेबै गे, अपन भतरा के सामान में चाप लगेबै गे। डीजे राजेश अपन भतरा के सामान में चाप लगेबै गे, अपन भतरा के सामान में चाप लगेबै गे। अमन अकी अब रहते घर में, सिंगर सामान सब सजा देबै ओकर में। हे गए अमन अकी अब रहते घर में, सिंगर सामान हम सजा देबै ओकर में। खुशी यादव के कहै छै झाप लगेबै गे, अपन सैया के सामान में है चाप लगेबै गे, अपन राजा के सामान में चाप लगेबै गे, अपन भतरा के सामान में है चाप लगेबै गे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।